मैं बंदाथौं दिन रात ओ मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठइहा भुइयां, जय होवय तोर। मैं बंदाथौं दिन रात ओ मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर ठइहा भुइयां, जय होवय तोर। सुत उठ के बड़े बिहनिया तोरे पइयां लागौं, सूरज जोत म करौं आरती, गंगा पाँव पखारौं, फेर काया फूल चढ़ावौं ओ मोर धरती मैया, हाय रे मोर ठइहा भुइयां, जय होवय तोर। मैं बंदाथौं दिन रात ओ मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर छइहा भुइयां, जय होवय तोर, मोर छइहा भुइयां, जय होवय तोर। संगवारी हो, जय जोहार। मैं ओम प्रकाश अवसर। अभी मोर उमर जेन हे 40 साल के हे, अउ 40 साल में मतलब मैं 9-10 साल से जेन शख्स ल सुनत रहे हूँ, अउ जो सुन के बड़े होए हूँ 40 साल के, वो शख्स मोर साथ बैठे हे, अउ जेन छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक हे अउ चंदैनी गोंदा के गायक हे, अउ जेकर अभी पिक्चर अवइया हे, जेकर आवाज हावे वो पिक्चर पे, ओकर सब गीत अभी चलत हे, वो पिक्चर के नाम हे मंदरा जी। वो जे गायक बैठे हे मोर साथ, तेकर नाम हे भैया महादेव हिरवानी जी। मैं उनकर साथ बैठ के धन्य हो गए हूँ। मतलब उनकर साथ कुर्सी में बराबर में बैठे हों, ये मोर बर बहुत बड़े सौभाग्य के बात हे। तो चलो भैया महादेव हिरवानी जी से समझबो अउ जानबो उनकर निजी जिंदगी के बारे में कि उनकर निजी जिंदगी कैसे हे, साथ में उनकर साथ जो गायकी के सफर हे वो कैसे चले हे, कब से शुरू करे हे। तो तमाम विषय पर, ये विषय पे बात करबो, भैया महादेव हिरवानी जी से पूछबो, शुरू से लेके आखिर तक उनकर जीवन के बारे में बात करबो। तो भैया, ये गायकी के शुरुआत कब करे हो आप? ये गायकी के शुरुआत जब मैं 8वीं क्लास में रहे हूँ। अच्छा। तो मोर गुरुदेव गैंदलाल साहू, हाँ। जो ये दुनिया में नहीं है, हाँ, हाँ। ओकर एक कविता सुने हूँ। अच्छा। मजदूर मन के बारे में। हाँ, हाँ। तो कविता होए के बाद पब्लिक के जो ताली के गड़गड़ाहट, अच्छा। और जो पुरस्कार मिलिस, हाँ। वो मोला दिल ला चुभ गे और मोला ऐसे लगिस कि काश, हाँ। मैं भी ऐसे कुछ करतेंव। अच्छा। तो वो दिन से जो मोला निशा चघे हे, तो आज तक चघेच हे, उतरे नहीं हे। वो जो ललक। मतलब कलाकार तो पूरा जीवन लगाथे नाम कमाए पे, है ना, धन कमाए पे नहीं, दाम कमाए पे नहीं, नाम कमाए पे कलाकार पूरा जीवन लगाथे। ओमे आप लगे हुए हो नाम में, है ना, ये कहना चाहत हो। तो 8वीं से जो आपके गायकी के जो सफर चालू होइस, तो भैया ये फिर सबसे पहली आर्ट में आए बर आ हो जब आप, तो सबसे पहली का करे हो, मतलब 8वीं के बाद? सबसे पहले तो ये करे हूँ कि सबसे पहली बात ये है कि मोर पिताजी, बोले चरण वंदन है, वो भी ये लाइन से जुड़े हुए रहिस हे, जो अभी मंदराजी दाऊ जी है, ओकरो सानिध्य में कुछ दिन काम करे है। काम करे के मतलब कहीं बैठकी में कार्यक्रम तबला बजाए है, तो ओकर अब कहना चाहिए कि वो पिताजी के ले, बाप के तो औलादे के पूरा आथे नहीं कि जेन का तो जेनेटिक नहीं बोलते हाँ, जेनेटिक जीन पे है वो चीज, जीन पे ही आया था। हाँ। ओकर चलती मतलब आपके ऊपर वो प्रभाव हा आगे चल के आइस, तेकर इफेक्ट आप ला, हाँ, मिलिस, ये कहना चाहत हो आप। हाँ। अच्छा, तो नहीं, जैसे मैं कहा तो शुरुआत कैसे होइस, मतलब सबसे पहले जैसे 8वीं पढ़त रहे हो तो शुरुआत कैसे होइस आर्ट पे, बतौर आर्टिस्ट गए हो या बतौर अभिनेता गए हो या बतौर वादक गए हो या बतौर गायक गए हो? अब शुरुआती तो ये होइस कि गांव में पहले दिवाली के समय नाटक होवय। तो ओमे सबसे पहले तो बतात मैं आप ला, रामायण होवय। अभी भी होथे हमर गांव में, सावन के महीना में एक साल कंटिन्यूटी चलथे। हाँ। तो रामायण में जाके अपन बैठन। तो चूंकि मोर पिताजी एक वादक हे, तबला वादक, तो मैं भी तीर में जाके बैठूं। तो सियान मन बोले, "अरे तोर पिताजी तबला बजाथे, तहूँ कुछ बजा।" तो शुरुआती तो मंजीरा धरे हूँ। मंजीरा धीरे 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 करके फिर धीरे लगा के ढोलक वाले के तीर में जाओ। तो फिर जगह दे दे। अच्छा। मोर उत्साह दे के, तो ऐसे करके धीरे धीरे ढोलक, तबला, तो शुरुआती फिर मोर चालू होइस तबला से। धीरे धीरे मोर गैंदलाल गुरुदेव जी रिहिस हे, वो बोले कि यार तोर पिताजी गाथे, तो ते भी गा, गुनगुना। ऐसे करके तो, ऐसे करके मोर गाना चालू होइस। अच्छा। तो धीरे धीरे तबला के साथ में? तबला के साथ में। अच्छा, तो तबला बजाते बजाते गाओ गा? बजाते बजाते गाओ। अच्छा। तो समय ऐसे रहिसे कि अगर तबला नहीं बजाते हो तो गा नहीं सकते हो। अच्छा, मतलब जैसे वो हम फिल्म मन में देखथन, गिटार पकड़ के गाथे, तो गिटारे पकड़ के गाथे, वैसे तबला के साथ आप कंटिन्यूटी में। हाँ, हाँ। तो इस टाइप से। फिर आपके जो मुलाकात है साहब खुमान साव जी से कैसे होइस? आप इतना लंबा वक्त गुजारे हो चंदैनी गोंदा पे। वो है कि ओकर बाद एक गांव में संस्था गठित करेन, मोर घर के दिया करके। मोर गुरुदेव गैनलाल साहू जी के रचना रिसे, ओकरे गीत रिसे। तो ओमे मैं गायन वादन दोनों करों। तो वो समय अब मोर मेहनत ल देखते हुए कि चूंकि ये है दोनों काम करथे, गाना भी गाथे, बजाथे भी करके, मोर पेमेंट कुछ ज्यादा रिसे। तो एक हमरे के बीच के कलाकार रिसे, जेन के ओकर मन में भाव आइस कि ये मोर से छोटे है, आ एकर पेमेंट ज्यादा है, अब मैं एकर से बड़े हों तो मोर पेमेंट कम है। अच्छा। तो यही बीच में कुछ हल्का फुल्का विवाद होइस, तो विवाद अतिक होइस कि पार्टी से जेन ला हम चाहत रहेन, तेन मन अलग हो गए। अच्छा। तो जेन ला देख के मैं राहत रहे हूँ, वहीच नहीं तो मैं कैसे करूँ रही के? है नहीं भाई? तो मोर इच्छा होइस कि यहाँ रहना ठीक नहीं है। हाँ। तो वो मन फिर हमर सक्स रवेली के मंदराजी दाऊ, अच्छा, वो नाचा के पुरोधा। रवेली नाचा पार्टी जेन मंदराजी में है, पिक्चर में, वही वाले ना? ओकरे नाम से। तो वो बिल्कुल आपके गांव पास में? बस ये तो 2 किलोमीटर। तो भैया, अपन गांव का नाम एक बार बताओ तो। मोर गांव है कन्हारपुरी। कन्हारपुरी, जिला राजनांदगांव। बिल्कुल राजनांदगांव से सटे हुए हैं। बस लगे हुए। महूँ अभी आऊँ। हाँ, सियार जुड़े हुए हैं। हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। तो अब जेन कुछ करे है, ओकर मन में रही नहीं गिस। कुछ न कुछ करना है। तो ये मन पहले हमर संगीत के पुरोधा, हमर बाप संगीत के खुमान लाल जी साव, जो आज हमर बीच नहीं है, तो ओकर पास मोर बड़े भैया मोतीलाल हिरवानी और प्रेमलाल साव, ऐसे कुछ दो चार कलाकार, चतुर सिंह बजरंग, ये मन सब गिस ओकर करा कि गुरुजी, हम मंदराजी दाऊ के नाम से पार्टी गठित करना चाहत हन। तो सर जी, ठीक है, करो। हाँ। ऐसे करके तैयार होइस ओहा। तो उद्घाटन में सर जी ल बुलाइस। तो जब हमर मन के लगभग 1.5 से 2 महीना कंटिन्यू जो रियाज चलिस, ओमे हमर पीसी लाल यादव जी के रचना रिसे। तो वो गाना ल हम कंटिन्यू तैयार करेन। और वही मंदराजी दाऊ के कार्यक्रम में हबीब तनवीर, जो नाट्य के, हाँ, नाट्य के नया थिएटर। नया थिएटर के, हाँ, हाँ। ओकर जम्मो कलाकार मन, हाँ। ओदी सहयोग अच्छा रहिस कि जम्मो कलाकार मन तनवीर जी यहाँ लइस। और पवन दीवान जी, लक्ष्मण मस्तुरिया जी, गन्नू यादव जी, केदार यादव जी, पीसी लाल यादव जी, ऐसे बड़े-बड़े शख्सियत मन यहाँ आइस। और वो कार्यक्रम के फिर मंदराजी कार्यक्रम के उद्घाटन करेन। जेमे मोला वो खुमान सर जी तबला बजा के गावत देखिस। तो वही बीच में फिर हमर एक दादा रिसे, शेखू दादा करके, वो आइस, कार्यक्रम खत्म होए के बाद फिर वो मोला बोलिस कि ऐसे ऐसे बात है, तो बोला गुरु जी याद करत है, ऐसे करके। तो गयो मैं फिर, तो पूछिस, "का नाम है तोर जी? तोर बाप के का नाम है?" बता के, "महादेव हिरवानी, मोर पिताजी के वकील हिरवानी।" अरे, तो मैं जानत हों, तो मोर दोस्त तक लिखते हैं। अच्छा। ऐसे करके हाँ, हाँ। खुश हो गयो गुरु जी है। फिर वो बोलिस कि हमन एक ठन फिल्म बनात हन, पीरा फिल्म। ओमे तोला दू ठन गाना गाना है। ऐसे बोलिस कि मोर तो खुशी के अपार नहीं फिर। अरे दादा रे, फूले नहीं समाया। फिर आके फिर बताओं भैया मन ला, जैसे चतुर भैया है, प्रेमलाल जी साहब है, मोतीलाल हिरवानी है। हाँ, हाँ, हाँ। हमन खुश हो गए, नहीं, ऐसा अगर मौका मिलत है, हाँ, हाँ, हाँ। तो बिल्कुल जाओ, ऐसे करके। तो तब, हाँ, हाँ। तो ये तरीका से मतलब पूरा सर के सानिध्य मिलिस मोला। हाँ, साथ चालू होइस। साथ चालू होइस। आप अगर हमारे चैनल में पहली बार आए हैं तो कृपया सब्सक्राइब कर लें। सब्सक्राइब करने का तरीका ये है कि ये जो वीडियो चल रहा है, वीडियो के निचले हिस्से पे लाल रंग पे सब्सक्राइब का बटन है, तो वहाँ जाकर क्लिक कर दें। बाजू पे बेल आइकन दिखाई देगी, तो वहाँ पर उंगली रख दें। इससे होगा ये, आइंदा जब वीडियो पोस्ट होगा तो आपको नोटिफिकेशन मिल सकेगा।